जम्मू च बडलै 7 बजे थमां दिनें 2 बजे तोड़ी कर्फ्यू च ढिल्ल दित्ती गेई। इस दौरान बजार, दफ्तर, स्कूल ते कारोबारी इदारे खु'ल्ली गे, लेकिन कालेज बंद रेह्। इस दौरान कोई माड़ी घटना नेईं होने मूजब ढिल्ल रातीं 9 बजे तोड़ी बधाई गेई ऐ। कर्फ्यू च ढिल्ल मिलने करी लोकें संदोख प्रकट कीता, लेकिन उ'नें कर्फ्यू पूरी चाल्ली ढाने दी मंग कीती ऐ। कर्फ्यू च ढिल्ल दे बावजूद जम्मू च दफा 144 नाफज ऐ। भगवान दी किरपा कन्नै अज्ज बड़ी बड्डी लोकां दे ब्याह् बी हैन, इसलै हालात ठीक न ते 2 बजे कन्नै ढिल्ल दित्ती ऐ कर्फ्यू दी। में कहना पूरा दिन ढिल्ल होनी चाहिदी ऐ। लोक आ दे जा दे न, कोई परेशानी नहीं ऐ। बहुत अच्छा होया जेह्ड़े कि स्कूल खोह्ल्ली ओड़े ने अपना इन्हां ने, बहुत अच्छा। लेकिन एह् जेह्ड़ा स्टैप इन्हां लेआ कि 2-4 दिन एह् जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी ने इल्जाम लाया ऐ जे बीजेपी रियासत च असैंबली चुनाऽ कराने दे हक च नेईं ऐ। जम्मू च इक मीडिया कांफ्रेंस च पार्टी दे चेयरमैन हर्षदेव सिंह होरें आखेआ जे बीजेपी इस गल्ला लेई चुनाऽ कमीशन उप्पर दबाऽ बना करदी ऐ। उ'नें सुप्रीम कोर्ट शा मंग कीती ऐ जे ओह् मामले च मदाखलत करियै औने आह्ले लोकसभा चुनाएं दे कन्नो-कन्नी असैंबली चुनाऽ बी करान। 21 मई कोला पैह्ले पैह्ले सुप्रीम कोर्ट दे आदेशें दे मताबक इलेक्शन होनी चाहिदी, लेकिन बीजेपी हून इन्नी अग्गें बधी गेदी ऐ कि सुप्रीम कोर्ट दे आदेशें दी बी जेह्ड़ी ऐ ओह् अवहेलना करी सकदी, ओह्दे आस्तै बी कोई ना। पुंछ दे डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कमिश्नर राहुल यादव होरें एलओसी पर लग्गी दी फैंसिंग शा अग्गें बस्से दे ग्रां दिगवार, तेड़वां, बगेआल दर्रा, दल्हान बगैरा दा दौरा कीता। उ'नें लोकें कन्नै मिलियै बिजली, पानी, सड़क, मोबाइल सर्विस उपलब्ध नेईं होने ते विकास कम्में दे नेईं होने बारै जानकारी हासल कीती। डीडीसी ने उत्थै बंकर बनाने दे कम्म दा बी जायजा लैता ते इस कम्म गी तौले मुकम्मल करने दी हिदायत दित्ती। सांबा जिले दे केसो ग्रां दे लोकें पीडब्ल्यूडी सांबा उप्पर लापरवाही दा इल्जाम लाया ऐ। लोकें गी शकैत ऐ जे केसो रोड दा कम्म करदे मौके सड़क दे कन्नै पानी दी नकासी दा कोई सरिस्ता नेईं करने मूजब बरखा दा पानी केसो चौक च जमा होई जंदा ऐ ते औने जाने आह्ले लोकें गी बड़ी मुश्कल होंदी ऐ। डिप्टी कमिशनर सांबा सुषमा चौहान होरें इस मसले दा नबेड़ा करने दा भरोसा दोआया। अग्गू दा रोड ऐ, ओह् चुक्की ओड़ेआ ते पानी दी नकासी कुतै निं ऐ। ते काफी बार, मतलब, बच्चे न जेह्ड़े, ओह् स्कूल जाने लेई बी परेशान होआ दे न। ते में कम से कम बी चार बार जेह्ड़ा एक्शन पीडब्ल्यूडी दा कुलदीप नथयाल ऐ, उसी फोन उप्पर में जिला पुलिस ट्रेनिंग स्कूल कठुआ च राई-बाई मैह्कमे दे सैह्योग कन्नै लाए गेदे वर्मी कंपोस्ट यूनिट दा उद्घाटन डिप्टी कमिशनर कठुआ रोहित खजूरिया होरें कीता। उ'नें यूनिट लाने लेई पुलिस ट्रेनिंग स्कूल दी सराह्ना कीती। इस मौके मशरूम डेवलपमेंट अफसर मुरारी लाल होरें वर्मी कंपोस्ट दी म्हत्ता उप्पर लोऽ पाई। पुंछ नग्गर दे वार्ड नंबर 2 दे सूखा कट्ठा म्हल्ले दे लोक बुनियादी स्हूलतें थमां महरूम न। इस म्हल्ले दे लोकें गी बिजली ते पानी दी किल्लत दा सामना ऐ। इसदे अलावा सड़क नेईं होने करी पत्थरें आह्ले रस्ते उप्पर चलने गी बी मजबूर होने पौंदा ऐ। काफ़ी साल से ये रोड हमें नहीं है। पैसे दे के पहले हमने खुद ये मशीन लगाई थी, रोड निकाली थी और इसके साथ साथ ये नाला बह रहा है। जब बारिश हो जाती है, नाले का पानी इसी रोड में जाता है, तो ये कोई बच्चा कोई नहीं जा सकता, न स्कूल जा सकते हैं, न कुछ। तो इस नाले से पानी जो है वो रोड में आ जाता है और हमारे बच्चे स्कूल आने जाने में बड़ी परेशानी है। तो मैं उनसे भी ये गुजारिश करूँगा कि अगर आप डिजिटल इंडिया बनाएं तो सबसे पहले पुंछ वार्ड नंबर 2 की रोड पे लुक डलवाएं और इसमें